कोई कहे कि एक समान, एक समान क्यों? जैसे मास्टर कने टाबर पढ़ने जावे तो मास्टर ले एक समान है तो एक समान मतलब है, बस वो कूटे कहने, गलती हो जिकने कूटे, हेंगों ने कूटे। एक समान मतलब है करे, जिके गलती करी है, बीने ज दंड देवे तो बीने कहे एक समान। म्हारे गांव में एक माट जी आ जको, टाबर ने कूट जी, बीरी माँ ले रहे कि कूटी कोंकर? के पाछो कूट बताऊं। इने दीनी कोंकर, के और रोज रोज ने मोड़ो कर दे। मोड़ो करे चाहे बेगो करे, कूटो जो हेंगा ने कूटिया करो। आ किसी समझदारी बात है? कूटो जो हेंगा ने कूटिया करो, एकले ने कूटण जरूरत कोनी। नी म्हारे पढ़ाई चढ़ कोनी, यो ले गिरो पढ़ाई कोनी। स्कूल को मेलूं। सब जो एक समान मतलब हुआ करे कि जठे जठे की बात है, बीं हिसाब बीने एक समान मतलब वही हुवे, जिके दोष करियो, बीरी गलती, दंड बीने भुगतावे, बीने कहे एक समान। सब जगह एक समाना, के तो थारी निज भक्ति नहीं रे, के थारा झूठा बाना। गुरु भेंटिया रो गुण काई? कबीरदास जी कहे, गुरु कहे, मैं तो गुरु धारणा कर ली, सत्संग जावां, ते लखण थारा उधरे कोनी, मतलब कठे कठे भेंटी रह गई तो। तो गड़बड़ तो कठे रही बस है। गुरु भेंटिया रो गुण काई रे, हुदरिया नहीं चेला, के तो साचा गुरु नहीं रे, के जको थारा मन भया मेला। का तो कोई न कोई दुकानदारी है, कोई न कोई कानून जुड़ियोड़ो है, तो बाकी का तो बठे कोई मलिंदा होता वेला। या पर गुरुजी ने गुरुजी कहता पगे लागण कोई लागे तो हीरा बिना जो ठीक है, हीरे नीचा भेज बीच में अगलो आश्रम देख और वा। जण बातड़ी, जे तो जण शरीर तो है, मलिंदा कहने बाबा, शरीर ने, आत्मा तो परमात्मा रे नांव री है जको, इरी खुराक है। गुरु भेटिया रो गुण काई रे, हुदरिया नहीं चेला, के तो साचा सतगुरु नहीं रे, के थारा मन भया मेला। पारस भेटिया रो गुण काई, ने पलटिया नहीं लोहा। हिला करे शास्त्र के सा पारस टस वैर हो, लोह है होनो बन जावे। के म्हारे घरे पड़ी पारस, तो होनो के बड़े भाई ती भी कोनी करे। तो का तो पारस कोनी, का लोह कोनी। पारस लोह दोनों ही है, दोनों का तो मेल होयो कोनी। ठीक है ना, कहीं कठी कठी गड़बड़ तो रही गी। पारस भेंटिया रो गुण काई रे, पलटिया नहीं लोहा, के तो निज पारस नहीं रे, के भया बिछोहा। का कोई न कोई भेंटी, भेंटी कहाँ री भेंटी, सब बिचे गया। माया री है। अब माया कोई न कोई तरीके हूँ भेंटी गलाई देवे। उठो कोई मामूली कोई महात्मा बन गयो और कोस 10 आगे गयो, खने तो यार रोज ना आएगा ना रे, आज तो काम उठी पड़ी, बाबू बन बैठ गयो तू। 10 कोस आगे हालो जो माथो खाओ कोन। 10 कोस के बठे कोई हिंद मिल गयो, का 10 कोस भिड़ा गयो पर। 20-30 कोस आगो जार बस मने कने बाबा कुटिया बनाया करे, अपने बना लो। गांव रे किनारे, बिचे तो कुण बाबा बैठने दे, गांव रे किनारे खोड़ पड़ी, मर तो झूंपड़ की बना ली। पछे देखियो तिकड़ में लड़ो हागेड़ो तो खाली इयां करे चले कोनी। ढोंग करने वास्ते हंसाई रो हारो लेणो पड़े। कई कई कहे कि बाबा जेल गया पर जो कहे, ए जो दुनिया इतनी थी मानती, मानती जकी री वजह कोई और ही, मानती जकी री वजह के सच्चाई रो कोई न कोई खोटू घी बेचे है नी, बे गाय रो फोटो लगाणो पड़सी, पीपे माथे लगाणो पड़सी कम से कम। या कृष्ण भगवान रो फोटो लगा, हाथ में बाटी को देर, बीर में माखण खावतो फोटो देणो पड़े। कहीं न कहीं तिकड़मबाजी हंसाई रो आधार लेणो ही पड़सी। नी जण संसार में कोई तरह रो चोर कह रही घरे भेद लेणो पड़े नी, वो कोई न कोई तरीके पड़े के हूँ थारे घरे आयो हूँ, के लाइट और तार है, थारो तार ढीलो छे, देखूँ, तार कोई शॉर्ट नहीं हो जावे। कोई न कोई हारो तो बीने धार्मिक लेणो ले परो नी से बढ़नो पड़ी। 2-4 दिन पहले एक भाई मिली मने, मने के प्रेमदान दुनिया में हमें ईमानदारी रही कोनी, कियां बताओ? कि नहीं हो, लोगों रे जको विश्वास नां कोई चीज कोनी। बैंक में जाओ, विड्रॉल भरो, पेन मांगो जको ढक खने राख पछे पेन दे, तो पेन ने खाओ। अब कई तरीके आंखें घड़े गाड़ी में है तो रीस संभालनी कोई बात है, कम से कम पेन तो दियो के ना हो। ना बड़े कौन मुख थाने रीस कौन आवे, तो पेन तो दियो, काम तो निकली गयो, निकलनी बात कोनी, बात बात री बात है। बात री बात कोई तकलीफ कोई है, तकलीफ घरे पेन पड़िया 20, एक ढक कोनी। तो पेन तो ले मरी छोड़ दे कोनी थे तो। तो ही लोगों री गलती काढी, दुनिया में ईमानदारी रही कोनी, थे तो घणी राखी ईमानदारी। नी थे तो बस कांटा ही काढ दिया ईमानदारी रा। के 20-22 पेन पड़िया, टिंगर है के पापा ईरी ढक कोनी, पापा ईरी ढक कोनी, तो पापा बस 1000 रुपया बैंक में ले रहे हो, पेन बैंक में दुकान है कोई पेन री। आप रे बुद्धि आपा उगड़ी पड़ी ढकड़ है पछे। हाँ, खुद आपा ढकी जाए पछे। 20 पेन यार ढकड़ है, ढकाए पछे खुद बैठा पापा और ढकाए भी कोई पछे। कुल मिला सच्चाई हूँ भेंटा करना पड़े। सत्संग सच्चाई ने है जको, सच्चाई अवगत करावे सत्संग। सत्संग ही जैसे कि मैं सत्संग हूँ, सच्चाई अवगत करावे जीव ने। बाकी जगह तो कोबरी लाए। भूमि जटिया करियो और भूमि जर केसर बरसी, भूमि जर तो भूमि छोटा कराए को दो बोरे है। केसर इतनी महंगी चीज है, ग्राम ला रुपया लागे 350। कई कई घसको मेले नी है, मन में हंसो हम कहो तो कोई, क्योंकि बस लोग कहे कि थे तो अणखिया कर दिए, थारे यूं कर दिए, तो छोड़ो थे बे घर बे इन रह गया, बाकी तो ही बस नाराज कोण का जगण को रवे नी। पण केसर बरसावे थारो भूमि वीर फलाणो देवता, तो वो ने कहो कि छोटा करा तो हैंग जिया जीवना दोना होई। इतनी महंगी भाव री केसर लार जेठ बरसाओ, ग्राम रा ले कम से कम 300-350 रुपया। और बित्ते हूँ बात आगे होके फैल जाए, भीड़ भेळी हो जाए मिनटां में। फट देने के केसर बरसी, रात काले छोरा बात करता बैठा। लो बोलो। मोरानी बैठे, चारण री कोई बाई I. मोरानी री संजय बे तो सब देश में जाता बे था, लोगों भीड़ कर रोक लिया। जो बे मंडाल आया, मंडाल बे तो आ 5 मिनट निकल गया। जो तो भोप जी कोई सन्नी रा राजपूत बे मन के बाई, बाई तो गया, बढ़ गया बीकानेर। तो मारा हाथ चार हा कोई, क्या गयो? ले, मारा गांव में बातों चले, मारा चार हाथ है। मैं बोने कहो, पूरे ब्रह्मांड में 194 देश है, इतने देशों में कोई थाने कह दे ना कि कह रही चार हाथ है, तो बीर मारी गारंटी कठे ही कोनी, सफा बीने रिजेक्ट कर दिया तो आते। बीर हूँ जिम्मेवार हूँ। कठे से चक्कर में पड़िया के गुजरात में बाई आवे कह, हूँ हाथ चार, हूँ तो चार हाथ देखण आयो तो। पाळा, खबिया, थकिया, मुको आसा होया, भाई टाट फेर लिया है। दुनिया ने पाखंड री बात कहो जो बठे फट भीड़ कर दे भेळी।